स्वाहा ओम नम शिवाय वोष ओम नम कवचाय ओम नम नत्रत्रयाय वोष ओम अग्नये नमः कर्णवृषाभ्यां स्नाय पटाः अत्रे फुल्लकमलजय सर्वलक्षण संवरणं जटामुकुटमण्डितं शुद्धतामे पराभासं स्मेरास्य मधुरावनो पीताम्बर परिधानं भयाभरणभूषितं शीतपद्मासनं सन्तं लसारूढस्वरूपं चतुसूत्रं दिवारञ्ज शरणोपनविराजितं सप्तास्तं चतुर्शृङ्गं सप्तजीवं विशेषिषा प्रसन्नबलिसमुदाय सर्वकामार्थसिद्धये ॐ पार्वतीनामाग्ने नमः पार्वतीनामाग्नमाभयामि पार्वतीनामाग्नेऽत्र गच्छ पार्वतीनामाग्ने नमः नहीं पार्वतीनामाग्ने नमः बन्धो नमः पार्वतीनामाग्ने अर्घ्य पुष्पाणि मोक्ष पार्वतीनामाग्ने अर्घ्य धूपस्वाहा पार्वतीनामाग्ने अर्घ्य दीपस्वाहा धूपगन्धे अर्घ्य चमनीयमधराः पंचफलजय ओम प्राणाय स्वाहा ओम अपानाय स्वाहा ओम व्यानाय स्वाहा ओम उदानाय स्वाहा ओम समानाय स्वाहा नमस्कार करो अग्नि को ओम विश्वानराय विद्महे विरुवाख्याय धीमहि तन्नो बन्ही प्रचोदयात् ओम विश्वानराय विद्महे विरुवाख्याय धीमहि तन्नो बन्ही प्रचोदयात् ओम विश्वानराय विद्महे विरुवाख्याय धीमहि तन्नो बन्ही प्रचोदयात् अग्नि प्रज्वलितं वन्दे यादवेदाः उदासनं हिरण्यवर्णं नमलं समिधिः विश्वदेवकाः दक्षिणतो ब्रह्मासनः दक्षिणतो ब्रह्मासनो उत्तरे प्रणिता प्रणयनो चतुर्दिक्कु कुशेन परिसरणं पूर्वे उत्तराग्रामं सर्वाग्रं समिदं सर्वराज्याः रोकणे उपरि पवित्रं स्थापयित्वा प्रणिताजनो रोकणे परित्वा अनालिङ्गाङ्गुष्ठाभ्यां भ्रमयित्वा उदङ्गनः वामहस्तेन गृहीत्वा पवित्रणोपवनं तद्दले नादादिवक्त्रेण केवः उपगमनं कुशो वामहस्ते धृत्वा पुण्यावाचनं कुर्याति पुण्यहं नमस्तो विज्ञापयामज्जदा गोब्राह्मण सोमेश्वरज्ञविदानं खण्डभवतु पतिः चैतन्यपमे होमपूजां कर्मणे धियो नमो नमः स्वाहायं अनन्तादिष्टवेनालभ्यः ओम पद्मादीनागपत्नीभ्यो स्वाहायं प्रधानभ्यः ओम वसुतङ्गादिष्टभैरवाय स्वाहा अष्टभैरवाय ओम नमस्ते रुद्रमण्डले आऊतके ईशवे नमः बाहुभ्यो अमृतभ्यो नमो नमः स्वाहा इदं एकादशरुद्राय ओम तन्नो अग्ने वरुणस्य रुद्रान्नवसहेन हवयासिष्टादधिष्ठवन्ने तपसा स्वीकार विश्वदेवाः वसुन्तादेशऋतुभ्यः ओम गङ्गादेशऋतेभ्यो स्वाहा गङ्गादेशऋताय इदं सरस्वते ओम पदकानां सरस्वतीर्वादिनवादिनवस्य जग्गमशोभ्यावशे स्वाहा सरस्वते ओम उग्रं वीरमहाविष्णुजयन्तं सर्वदेवः विषयं भीषणं भद्रं मृत्योर्मृत्योर्नयाम्यहं स्वाहा इदं विष्णुपाद विषयं भीषणं भद्रं मृत्योर्नयाम्यहं स्वाहा विष्णुपादराय ओम उग्रं वीरमहाविष्णु
फटाफट